राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी हसनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। इब राजेश मिल गया, न्यू बोल्या, बेबे मौत-जोग में? मखा मौत-जोग में भाई। तो भाई मौत-जोग में सारे। तो जगह चेंज दिखदी होगी, माणस चेंज दिखदे होंगे। तो मैं आली काल दिल्ली तै घरां मायके में मोखरा आ रही हूँ, सुमित्रा आ रही है मेरे तै पहल्यां। और भाई, काल एक जमा चाला पाट्या कि मैं ब्लॉग स्टार्ट करणा भूल गई। बैठी रही बाट में, मखा टैक्सी आवैगी, जब वा भाई बाइक बुक करके देवैगी, फिर जाऊंगी। Our new याद ना आई कि भाई तू इतना वीडियो तो शुरू कर ले। और मैं आ ली ना अलीपुर, जब जाके मेरा न्यू याद आई, मखा ओहो, ब्लॉग तो शुरू करया ही कोनी। फिर मखा पीहर चाल रही थी कड़े यार। पीहर चाल रही थी। फिर मैं न्यू करी, मखा चलो कोई ना, घरां जाके ना फिर बनावांगी। तो घर नै आए, बड्डा भाई का ताप चढ़ रहा। अर सांझ का फिर काम कुम सा होया, पाछा बड्डी भाभी का फिर भीड़ का दर्द उठ गया। तो फिर यार ले उन बातां में उलझे रहे, उड़े लागे रहे, कोई याद नहीं वीडियो वीडियो बनाणी, व्लॉग बनाणा, किम्मे भी शुरू करणा। सो सा के फिर तड़के उठ के न फिर न्यू उल्टी दस्त अर ताप और दिक्कत बणी पाई भाई का। फिर अपने जब के न्यू उसका आगे पाछे न्यू हांडा हाँ चाल रहे हाँ। अर एक आधी काम की टल्ला करवाई। फिर इब याद है, मखा सुमित्र भी ली बोलो वीडियो गेरणी है, वा तो बने ना रही। मखा चल अपनी बता द्यां, बना द्यां और फिर काम लगांगे मखा। तो भाई हमारे हाड़ सवा मणी लाऊंगे, भतीजे की नौकरी लागेगी। एक साल हो गया लांद्या नै। पिछले साल इस टाइम शुरुआत सी करी थी, तो जब तक गड़बड़ होण लागी थी, न्यू क्या है, क्या है की, क्या है, क्या है की, माणसां की ये जाण की, तो यो टेम आ गया। इब फिर न्यू जोड़ विचार लाया कि भाई चलो, इब ला द्यां, इब भाई थोड़ी सुख शांति सै, अर कर द्यां इस काम नै, जो काम करणा हो सो बण जाए ना तो ठीक हो जाए, लेकिन बणे किसे किसे का। गले तो मालिक टेम दे जब बनाए तो। समित्र की पोती लागी थी उस टाइम, उस टाइम भतीजा लाग गया था, तो इसने तो ला दी जब भाई, पिछला साल दिवाली धोरै लाई थी इसकी, जब की जब लागी, अर इनकी इब ताईं कोनी लागी है। तो मालिक को हुक्म की बात है। और बता दे समित्र, बात के मैं सुमित्र का तो कोई बात याद कोनी बेबे। ए भाई, क्यों? भाई का ताप चढ़ रहा, लाग रहा, हाँ मरूंगा, हाँ न्यू करूंगा। गैल समित्र रोवे। गैल समित्र नै रोणा पड़े। इब आड़ै हम बैठे, आड़ै सुत्या था वो। और ताई न्यू बोल्या। गई रोंदी उड़ै। भाभी ताई न्यू बोल्या। हाँ। मैं जाऊं, मैं जाऊं, मैं तेरा थप्पड़ लागेंगे, कित जागा? हाँ। मैं मरूंगा, रोई, रोई पाओगी समित्र तू पहले? हाँ, रोई तो थी। रोई थी ना? ये काम तो सही रोणा। हाँ, तो वो साका इतना मुंडा तार दे है। और है। ठेकेदार बनूंगा मैं तो भाई, ठेकेदार बनूंगा मैं तो, बेबे भाई कोनी मन दिया। रोहतक कंधा तो रोहतक दे। अरे ठेकेदार क्या है, जोगा नहीं इसका। ठेकेदार। हाँ, ठेकेदार। कुछ नहीं रह इस कर्म का नहीं। किम्मे भी नहीं करता, बता। इतना भाई मरूंगा, मरूंगा और मर गया, मर गया करे तो ठेकेदार कंधा ठा के भाज ले। हाँ। वो एक बार इतना बाहर भाई उठा से। काका का दिक्कत हो रही थी, आज जब काका पहलवान नानू ने, ताऊ नानू ने कंधा ठा के ले आया था। अब ले तू तो हांडे पांडे हो, हंसता हंसता चाल आया था बेचारा। हाँ। फसड़ फसड़। हंसता चाल है, बोले, अब इतना तो मेरा भाई ना मर लेगा, उन्होंने कंधा ठा के भाज लिया। तो न्यू कंधा ठा के भाज ले। ना तो न्यू तो कही थी मन्नै, माले भाई गाड़ी ले आवा, राजेश आले चप देसी माई ले चाला, ना उड़े भी ना जा। तो कोनी डालना करे मखा तो। हाँ, तो बेबे मखा के मैं काम लागेंगे उड़े, फिर चाकी चला ली, भाभी नो चाकी का खुड़का हो गया, बोला चून चान पीस की धर द्यां। मखा चाल तो बेबे श्यामी आलम चालांगे, उड़े जाके न बनावांगे, और फिर एक बार गेर की न या, और फिर मखा अपना और ब्लॉग की शुरुआत भी करांगे और काम भी करांगे। किमे, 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 किमे के करना आई भी यो ठेकेदार बताओगा हमने। और ये ठेकेदार था। यो दम लेना ठेकेदार है, कति जीण नहीं दे। इस चीज ने न्यू कर दो, इसने न्यू कर दो, इसने न्यू कर दो। और फिर वा शर्मान की बात भी हो जाए कि भाई सारे हम बड्डी है या मारते हैं, और या किमे किमे लागी रह और किमे ना करें तो फिर डूब के मरण का लेखा हो जाए। बिजली डिम होगी, गई, चाकी रुक गई, करा गई मेरे ख्याल में। तो या दिक्कत बन जा है। सारयां तै बड्डी अर सारयां तै छोटी। माँ कह रही थी, बोले, एक बड्डी अर एक छोटी, दो आ रही हैं, बीच आली छोड़ रखी है, बीच आली भी आंदी रहेंगी, मखा अपना अपना हिसाब तै। और के? तो भी ज्यूकर ज्यूकर के मैं होंदा जागा, बनांदे जांगे, दिखांदे जांगे, बतांदे जांगे, न्यू चलदे जांगे। और कति काल तो आज भी इसा हो रहा है मौसम, तो काल फिर जमा ए करड़ा काम था। कल तो पूरे दिन बूंद पड़ी है। हाँ, बूंद पड़े थी, न्यू सी कर रखी थी, मखा तड़के चली जाएंगी काल, मतलब फेर या ले एकदम फेर का जाना था, काम करवाना था कि मैं तो 2:15 बजे चाली मैं तो। मौसम भी खराब हो रहा है, देखी जाएगी, मखा क्यूकर के पहुँचांगे। फिर ठीक है, शाम में उड़े तै ले बाइक कर दी, ताकसी ने आया उस पर आगी पीरागढ़ी पर, उड़े तै अपना बस में बैठ ली रोहतक, फिर भतीजा पा गया, अपना उसका गेल बैठ आई। ठीक काम चल गया। 6, 6:30 के बजे आए थे सुमित। सही टाइम पे आ गए। सही टाइम पे आए थे ना, जिसे वारी चाली। जिसे वारी चाली थी ना, उसी ठीक टाइम पे पहुंचे। राह में बस में थी, जड़ा जाम लग गया, खड़्या था, उड़े फिर डिम्पल का फोन आ गया। आके कित सै, मखा जान लाग रही हूँ। वो जाम वाला सिस्टम फिर डिम्पल का फोन पर कट गया ना, तो घणा टाइम लग गया, पानी भरया खड़्या दिल्ली में सारी में, और पूरा ही टाइम लग गया। रोहतक में भी न्यू खड़्या था। तो करड़ा काम हो रहा भाई सारा, पानी का भी, बरसण का भी, इब कति यो राम के करके छोड़ेगा, बेरा कोनी। हाँ, करड़े काम हो रहे हैं। और भाई, तड़के मेरे ख्याल में गुड्डी आंदी हो, सुमित तो कह आ जाओगी, मैं कहूँ तड़का आओगी तो देखांगे। ना, तड़के आओगी फिर तो। कौन सी क्यूकर आओगी? तन्ने बाद बेरा, तू पाछा आई ना, मैं उड़े थोड़ी आई हूँ। मन्ने तो कंता बताओ थी, फिर भी कंता और सुमित्र, ना सुमित्र नहीं, नीता हुआ आऊंगी शुक्रवार नै। हाँ, शुक्रवार की सवामणी तो वे दिन के दिन आऊंगी। और हम दो पहले आ गई, एक बीच में आ जाएगी ना, सुमित्र और भी पहले मारी है मेरे तै भी। और सूट लेके आई सुमित्र तू वो जो सवामणी खातर सिम्या था? हाँ, तू ले आई। और सवामणी खातर एक से सूट सिमवाए थे सारियां ने, अक यो पहरांगे उड़े, तो उड़े पोती पोता आली सवामणी पर तो वो पहर लिया हमने, अर अड़े खातर वो धरे थे। फिर मेरा याद आई, सूट घालूं थी जब, अक यो तो लेके चलना है, बेशक एक साल हो गया धरे ने। और उन्हें भी कहांगे दोनों ने, वो भी लेके आऊँ। और तो सारियां के हो जाएंगे। और एक दिक्कत बने, कसूता करड़ा काम बने, न्यू हो जाए ना कि भी किते जाना है, बस इसा भारा काम छिड़ जाए, मन तो जणू अगले सिरा जाके फांसी टूटना है। और भी आड़े फेर तने कदे बड़ना है कोनी, भाई दिखे नया जगह तो न्यू जी कायल जमा, दिमाग खराब। अक बस जाना है, जाना है, घर तै लिकड़ने जी कोनी करे। और तैयारी बनाए भी नहीं, नहीं लागू तो फिर न्यू करी, मखा चल पेंट बुरशट काढ़ ले, मखा जो सूट एक आधा लेके जाना वो घाल के धर दे। और फिर मखा चालिए, तड़के अपना बखते उठ के चाल पड़ी, अपना सामान ही जचा के धर दे, वो सामान सुमान जच लिया, वो तैयारी सी हो ली। इतना ही ताकसी के माँ बोली, आज कर ली तैयारी, नहीं मानदे। मखा चली जाऊँ आज। बोले, ले ठीक सै। तो फिर ले नहा के न और पी के चा फिर छूट ली। और न्यू कोनी के उड़े तै चालूं, जब वो आड़े तै लिकड़ूं तो भी, मीताथल तै लिकड़ूं तो भी, सारा तै मतलब हाँ, जाना बाहर हो जाए। हाँ, जगह वा छुटकी नहीं दे, बस बहुत बड्डा काम छिड़ जाए है। अक भाई क्यूकर लिकड़ूं, बस यो सौदा हो जाए। एकला माणस का रासा हो जाए लिकड़न का। वा कविता वाली बात सै के दाब में लिकड़्या जा, एकलन तो नहीं हो जाए। यो कितना सुथरा हो गया, मन्ने तो न्यू को बता थी, अक बसां में डगर जा भरने। हाँ। बेबे, बसां में मेरे को कोनी चढ़्या ना जांदा। सही सुथरा हो गया। दोनों लोग डंडे पकड़ लियो ना, जे भी न्यू हंगा लागे ना, तो पाछा ही कोनी उठे ऊपर ने। गोडे का हाल करने तो रह गए बेबे। उम्र बडेरी धोले राह आगे। हैं सुमित्र, बड्डी होगी, 70 साल की होगी, बता भाई के मैं कसर रह रही है। भतीजा उड़ा का ऐसा आन जान सै, इसका तो छोरा ऐसा कम्मल सै, धुरकी धुरकी बतलांदा होगा। नरी बात बताओगा। नरी, नरी देख ले, अड़े कती गाल की टक्कर। घर की सवारी थी आगी छोरियां ने भतीजा। म्हारा ऐसा मतलब ताऊ का पोता सै, परिवार में दादर तीन भाई थे, तो दूसरा दादा का पोता मतलब। या बात सब हुई तो इब अपना के मैं काम कुम कर ल्यां जाके। हाँ। सुमित्र बात तमने के मैं इसका देवर कड़ा बतावा नहीं कि न्यू उसने बैठा लेंदी नहीं कि वे तो न्यू कहता मेरा के मैं याद कोनी। मैं याद कोनी आकर ब्याह पांदा कोनी कह देने। एक गीत ग्यात गांदे हो, बोले गीत जो आंदे हो, सारे भूल जा रूं, गाई जाया करूं, गुरण गुरण। या ले। अरे इब तो वो गुरनाटे भी जा लिए, याद नहीं रहता। वो भी गए। गए। फिर ठीक बे, मित्तर तो दम पूरा ले ही रहे सारयां का, "ए फलाणा, तू यो कर, ए धकड़ा खड़ा हो।" ने बोल्या, काल मन्नै तो वही कही थी कि मैं भाई अड़ का संगवाई, टाटी सी ठा गी, ये चौखट जंगले निमलवा। निमले में माँ तो परेशान था, तू भी करण लागी। काल भी। मैं कहा, "भाई, मैं तो नहीं करूँ।" फोन पर भी कहा था, निमले में मेरी आसंग नहीं। अर बोले, समित्र बसण देंदी नहीं, यो करना है, तो समित्र पर कुछ पता पड़ा कोनी। मखा भाई, ये समित्र तो कोई काम, समित्र ने खुद ना पड़्या सुहाओ ना, और मखा दूसरा बैठ्या सुहाओ ना, तो करवावेगी समित्र तो यो काम मखा। आसंग बिना फिर माणस करे क्यों करे? ये भतीजे दोनों 8 बजे ड्यूटी पर जा लिए, और इसका ताप चढ़ रहा, के बना, एक भाई के के कर ले, कितोड़ कितोड़ हो ले, कितना बोल्या, 1.5 किला डुब्या खड़्या है पाणी में, और ठीक से तो तार्या था एक बार मसा, वो ही फेर हो गया। के बना बोल। पूरा हफ्ता चाल्या था ट्रैक्टर। हफ्ता चाल्या था, मैं आ रही थी जब चाल्या था। और ई फेर ने कती घुट्या खड़्या जमा बरसण ने तैयार हो रहा है, कोडा पर भी बरस सके है, और ना बरसत ले ना भी बरसे। और भाई हम लाग लिया काम अपना, कर लिया कुछ रोटियां जोगा, ना न्यू बैठी बैठी अच्छी ना लागांगे। बड़ी भाभी वो आसंग नहीं, उसकी भी गल्ली ताप चढ़ा, उसके घर के भाई ना संभाल। हफ्ता हो लिया, चक्कर आवे हैं। हाँ, चक्कर आवे उठदी हैं यार। छोटी का जणो ऑपरेशन हो ही रहा है, 4, 4.5 का भी नहीं होए समित्र। हाँ, वाला काम करना लागी से। उसने भी ना करना, और सारा लपेटन ले रहे हैं उसने। काम करे बेचारी, सारा दिन लागी रहे। शांत ही सी हार ले कती। मसा खाट थ्या वो उसने। तो अर छोरी लागी रे बहन, हाँ, सारा दिन के भतीजी आ रही है इनकी, वा न्यारा साध न्यारा काम करे। और दो रुंडे खुंडे हम, या कस का, "हाँ, बताओ बेबे, के करना से? बताओ बेबे, के करना है?" देख, वो तो कहा तो करो, साची है सम बात तो ये। हाँ। भी छोरी का कोई सा घर ना होंदा, हाँ, बिराना घर हो, देख, आके न उन पर नहीं बूझनी पड़ा है, हाँ, के करना बेबे? या चीज कित से, यो राज कित से? बोले, वो बर कान जाके अंदर बोले, वो पलंग पर बोले, वो जचा जुचू दो, मखा बेबे, के जचाना है, बिस्तर पड़े ही है, मैं फिर छोरी आंधी ठाऊंगी, ठाऊंगी। और मखा ले तो के करा तो फिर हंसण लागी, ले दे मन्ने बूझने हो, के करा तो ही। हवाएं तो बताऊं, उन पर बूझनी पड़ा, बता। हाँ। अर करण नै कुछ नहीं, आके करण के धरती तोल दी। ना के धरती तोला थे। कुछ नहीं के मन के मतलब फिर कराएंगे और ना तो बक बक रखांगे इनका गेल। खूब, इनका न्यू जी लाग जा, हाँ, ले, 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 मचाए रखांगे, हाँ। बता, इनका जी न्यू लाग गया करे। हाँ, जी लाग जा, थोड़ा पेटा सा भर जा भी, हाँ, एकली कोनी, आ रही से। के बताओ, के मैं हाँ, करो, के मैं आओ, करता, हम पहले आगे तू बता दे समित्र। हाँ। न्यू मतलब जी सा लाग्या रहे। जी सा लाग्या रहे। अच्छी बात है बेबे, मान सम्मान राखना नणदा का। और फिर तू इतनी बड्डी, अगर सासू का ही सम्मान ही करे। और से नणद तो भी रखन, सारे काम करे हैं जब सारे। बैठे आड़ 2-4 दिन पहले माँ आगी, 5-7 दिन पहले समित्र आ रही है, वे 1-2 दिन पहले और दूसरी आ जाएगी। और सावन को कति पाँचू आ ले, 10 दिन पहले आ ले चाहे। एक बार तो नहीं सोचा ना कि कटिया तर आ रही है, तो कटिया में राजी रहा कर, रोटी पोई, जहाँ साग बनाई, जहाँ घल घल दे, जहाँ तेरी बुआ ने दे दे, उसने दिया। हाँ, जी लग गया। हाँ, खाट पर रोटी दे, ले, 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 ले मैं। बताऊँ, खाट पर रोटी देंगी। खाट पर। और समित्र? और ठीक ठाक, राजी खुशी। हरी लाग जा के मैं बात बताऊं न जाके न्यू कर लियो, न्यू कर लियो, उसमें वो बताने का, वो तेरा काम है। अरे टेम तो, टेम तो बता, ठेकेदार करे, मजदूर तो करण के होया करे हैं। हाँ। टेम ना रहा ना कुछ भी, दो दिन रह गए बीच का। दो ही रह गए। के हो गया, आज मंगलवार हो गया। बुध और बृहस्पत, दो ही दिन रह गए। तो चलो भाई, राम राम और श्याम श्याम, अपडेट दे दी है भाई। हाँ, फौजी वाली बात है, जय हिंद। जय हिंद।